एवं ये छोट पिलाटा कॉलेज रे पढ़ू ना ये बहुत वयस्क लोग छोट हो जाए। तो धन्यवाद। आज आम गहन रे आमर प्रिय भाई अतनु भाई जहाँकर अनेक कार्यक्रम ये माटी रे होई सारी पोल ठू आरंभ कर रास्ता जहाँकर अनेक अवदान रही। तेणु भाई गोटे जोरदार करताली हो प्रथम मुझे मागि कारण ये कॉलेज प्रति तांकर बहुत साहाय्य रही सब बेले एवं आम दी जन को आज डाकी मु निजको धन्य मन करुँच अतनु भाई को धन्यवाद दूसरी। खाली खाली डाकी ना आमर आउ गोटे प्रोग्राम को कैंसल कर छक्की मारिक उड़े देछन एवं गोटे आश्चर्य जिनिस मु देखिली मु हठात दिने गाँव में रजारे बुला को अतनु भाई मो पछरे मु कहली भाई कौन आपण ना मु अतनु भाई नो मु तांको सान भाई माने पूरा डुप्लिकेट माने जदि केन्द्रापड़ा फिल्म गोटा हुए डबल रोल ताले अतनु भाई और भाई की ठिया करदे कहीं जापर जदि गोटे ड्रामा सीन हे जे जड़े उपरे उड़ी आउ जड़े तले से लोक ताल देखा बेलू जना पड़ोनी कारण अतनु भाई भाई जड़े आ एका भाया दी जन निश एका हस एका कस भी एका रस भी एका एवं से माने बयस भी तुम जानी अलग बोली मुझे हठात देखिली मुझे कहली भाई आप हठात ना मुझे सान भाई को मुझे आश्चर्य हो गली बड़ भाई से जना पड़े किए बड़ किए सान कि जान मन जना पड़े। तो जा हो बहुत बहुत धन्यवाद भाई को मुझे धन्यवाद ये अधिका देवी मोरी हाइट रे भी कार्यक्रम प्रबल अतनु भाई मोर सेम हाइट मुझे निश लगेदेवी क्यारेक्टर तेणु बहुत बहुत धन्यवाद। आज कार्यक्रम को आगे नवा ये कैमेरा भाई फोटो उठे चलते तुम तो कैमेरा धन देने एक फटी से तो आपण मैंने एत संख्यार कार्यक्रम देखिले बहुत इंटरेस्टिंग हुए जिते स्कूल मानकर कार्यक्रम होता है से कम माने पिला था स्कूल पिला एवं बहुत माने धैर्य न था प्रोग्राम केतबेले आम देखू से हाबुड़े पड़ जाइए 15 जन भाषण दवा गाँव पोकोरा मौसा गोबरा जेज धड़िया बड़ापा सी सब लाइन देवे। अच्छा भाषण गुरा अति चित्ताकर्षक वर्तमान आम विद्यालय को आसी आमर धड़िया जेज से दीपद कहले बांति कर धड़िया जेज तो सी बुढ़ा लोकटी बिचरा घरे पड़ी तार इंटरेस्ट न थो ये टाणटुणी 3 जन आनी सी आंबुलांस जीवा लोक बोलेरो बसैक आनी। अच्छा सी जो स्टेज रे आसी पहुँचे सी आगे 3 गिलास खंडे गरम पानी पीजिए माइक्रोफोन माने धरने को बल न थो एपटे छुआ नाचे बोली इंटरेस्ट बुढ़ा तर आसिक एपटे तबला बाध आज कौन कह मन पड़ू न हेतु ज्ञान न पिला सेपटे बाड़े हो कि प्रोग्राम हम। अच्छा आउ गोटे लोक आसवे माइक्रोफोन को आगे धरी पकड़े पटकिना धरिकी 3 मिनट खंडे चुप हो रही ये कौन मोर कौन एत समय पहुँच आगु को चल उपस्थित कौन मौसा से 2 मिनट कहीकि 3 मिनट अनाऊे जिते लास्ट भाषण शैली गोटाए पिला न थो ये खिया पिया सरी पलि। अच्छा आउ गोटे लोक आसवे से 3 मिनट पाला करेंगे ओ कौन मंत्र मंत्र गायब ना कौन सी 3 मिनट खंडे से पलैबे। अच्छा आउ गोटे लोक सियाड़ू आसवे सी 10 पेज खंडे लेखिक आनीदेवे सेपटे अतनु भाई कार्यक्रम दब आउ कौटी जी सी आज 15 पेज पढ़ुवे। ये विद्यालय जिते गठन होता है गोटे निम गछ था ये निम गछ मूल मुझे से शावल मारिकी ताड़िकी इटा पकई प्रथम ये करी से अतनु भाई प्रोग्राम माने सेक्रेटरी कहते आगे टे जल्दी सारतु हाँ मंत्री तो आई शुणु स्कूल विषय 15 पेज शुणु तो ये एमती करी से प्रोग्राम टाक खाईदेवे। तेणु भाषण देवाक विभिन्न प्रकार लोक था। अच्छा आउ जन लोक सी अति साहित्य को चिपुड़ी की पीदेवे एठरी उपस्थित श्रद्धेय बालक बालुत माने बालुत कौन हठात बालिका को बालुत हो
तो विभिन्न प्रकार कैटेगोरी लोक आसती भाषण देवाई किंतु आजिर कार्यक्रम एक दमदड़ाक कार्यक्रम निहाती अतनु भाई आज दाबिकी एवं सुंदर भाव निजर वक्तव्य प्रदान करते आउ थे भाई जोरदार कर ताली शीत दिन गोटे प्रोब्लेम जदि दिन चली जाऊँ गरम लगुच ताली मारुच कि सन्ध्या होते 20 थर कह पड़ो आज्ञा टे ताली मारतु अच्छा शीत दिन गोटे ऋतु जो ऋतु में लोक मैंने ना हसी पारे ना ताली मारी पारे ना कन्स्टाट बसी पारे जदि तुम कन्स्टाट बसी जाइच 100 लोक ये बसी जाइच 3टा मशा आसिक पाद पाखे चुमा दौदे से लोकटी बिचरा से नटिया पुणी एपटू आउथब अच्छा जदि हस सीन पड़गला गोटे लोक हसब जब ओठटी फाटी जाइए अच्छा ताली मारिया कोकोटिया शीत बर्तमान पड़ी लोकंर हाथर पोजिशन गोटा रामदेव बाबा योगासन भाया टोटाली हाथ बाहर होनी जदि गोटा के ताली मार बाध्य होगी गोटा हाथ काखर पैत आ गोटा हाथ माने साउंडलेस ताली तो जहाँ भी हो आज शीत ऋतुर यही अपराह्न आम मैंने आसी पहुँचीचु आपण मैंने अनेक नाच गीत कार्यक्रम देखिले तो आपण मानक गोटे कथा ये कहबी जिते संगीत आम दुनिया अच्छी संगीत आम मानक आनंद दिए रोगमुक्त करे तो संगीत जिते प्रथम बाजुला महाप्रभु पाखरे से कौ राइटर नथिले ना टेप रेकर्ड थिला किछि नथिला केवल थिले मृदंग दादा आउ गिनी भौणी ये दी जन थे से श्री जयदेवर गीत भागवत टुंगी बाजुला से टेप रेकर्ड नथिला हरि प्रलय पयोधि जले द्रुतवान शिवेदम विहित वहित्र चरितमाखेदम केशवधूत मीन शरीर जय जगदीश हरि जय जगदीश हरि जय जगदीश हरि ये गीत थिला तापर आम केन्द्रापड़ा माटी रे जन्म होले केन्द्रापड़ार बरपुत्र सी आउ कई नहंती सम्राट भिकारी बल महोदय तांको पे जोरदार कर ताली मागी जहाँकर संगीत पुरी मंदिर रे ओडिशार ग्राम ग्रामे घरे घरे न शुणिले जगन्नाथ प्रति भावर आदान प्रदान हुए ना सी जन्म होले केन्द्रापड़ा माटी रे ये माटी कलार माटी भक्तर माटी अनेक गाल्पिक कवि नाट्यकार अनंत ओझा महोदय जे यात्रा जगत जहाँ को सृष्टि होती जहाँकर रचना रे मीन भाई घर यही मार्सा गाई मोर बड़ भाई मीन केतन जी आज आम गहण नहांती जोरदार कर ताली तांकर भॉइस भी मु करी मीन भाई के आज मंच को मु डाकिबी तो संगीत गुरु भिकारी बल जिते गाँती काहकु मु करिबई साखी चकाखी चकाखी कलिया सात ओ कलिया सात सकाळ पहरु तुमरी दुआरे डाकी डाकी शुणी माए तो तांको पे जोरदार कर ताली यही माटी रे पुणी जन्म होले ओडिशार आधुनिक जगतर सही महान स्रष्टा यही चांदल तांको घर स्वर्गत अक्षय महांती तांको पे जोरदार कर ताली फोका भाई तांकर संगीत आज बुढ़ाटू टोका समस्ते शुणती साबी साबी आला तो तमर नाली पान बीबी अच्छा ये साबी का ना अच्छी आउ से पुराना कालिया ना ये जना दियो थे ना ना स्टाफ अच्छा किए ना जदि साबी थी भी से चेंज कर साबलिन कर दो बर्तमान सब ना चेंज हो गलानी तो स्वर्गत अक्षय महांती यही चांदल घर सी केवल देखु किभली ओडिशार ना रखिले अच्छा आम बेले जो राइटर सब जन्म होले अद्भुत राइटर प्रेमिका कांदुची बाउंस बुदा मूले मु कांदुची चुली मूले गीत सब कौटू केमिति जो ओडिया गीत आपण माने सुनिबे मु तते प्यार करता हूं ओडिया गीत एबेकार सब लेखुचंदी सेतरे ओडियार कोडी अस्तित्व नाही
କୋଉଠି ହିନ୍ଦୀ କୋଉଠି ତେଲୁଗୁ ତାକୁ ପଞ୍ଚ କରିକି ଗୀତ ଲେଖା ହେଉଛି କିନ୍ତୁ ସ୍ୱର୍ଗତ ଅକ୍ଷୟ ମହାନ୍ତିଙ୍କର ଗୀତ କି ଡିଜେ ସବୁ ଜିନିଷ ସେଥିରେ ସେ ପଞ୍ଚ କରିକି କରିଥିଲେ। ତେଣୁକରି ବର୍ତ୍ତମାନ ଗୋଟେ ଗୀତ ହିଟ୍ ହେଇଥିଲା ଆପଣମାନେ ଶୁଣିଥିବେ, ଶଙ୍କର ଭାଇ ଆପଣ ଶୁଣିଥିବେ। ହଁ ତୋ ବାଟରେ ଚାଲିବାକୁ ମୋ ପାଦେ ପଡ଼ିଲା ଶିକୁଳି ତୋ ମନର। ଏତିକି ଗୀତ ଜଣେ ଆମ ଗାଁରେ ଗାଉଛି, ମୁଁ କହିଲି କଣ କାନ୍ଦି ପକେଇବ ନା। ତ ଏଇ ଗୀତରେ କିଛି ଟୋକାଳିଆ ଅଛନ୍ତି ଡିଜେ ପଞ୍ଚ କରିଦେଉଛନ୍ତି, ୟୁଟ୍ୟୁବରେ ଆସୁଛି, ତ ସିଏ କେମିତି ଶୁଭୁଛି? ତୋ ବାଟରେ ଡିଜେ, କ'ଣ ତୋ ବାଟରେ ଡିଜେ, ଚାଲିବାକୁ ଡିଜେ, ଚାଲିବାକୁ ଡିଜେ, ମୋ ପାଦେ ପଡ଼ିଲା ଡିଜେ। ଆଜ୍ଞା ତା ଭିତରେ ମୁଁ ଶୁଣୁଛି ସେଇ ଡିଜେ ଭିତରେ ଜଣେ ଜଣଙ୍କ ନାଁ କୁହାହଉଛି, ସେ ତାଙ୍କ ବଡ଼ାପା ପୁଅ ନା ଡିଜେ ଗୌରା, ଡିଜେ ନରିଆ, ଡିଜେ ପ୍ରଶାନ୍ତ, ଡିଜେ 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 ଏଇଟା ଯେତେବେଳେ ବାଜୁଥିବ ଆମେ ହଠାତ୍ ଦେଖିବ ସ୍ପିକର ଖାଲି ଦୁମ୍ ଦୁମ୍ ହଉଥିବ, କେଉଁଠି ଗଳି ପଡ଼ିବ କି ଦୌଡ଼ିରେ ବନ୍ଧା ହେଇଥିବ। ଗୋଟା ଗୋଟା ଲଦିକି ଆଣୁଛନ୍ତି 17-18ଟା। ମୁଁ ଭସାଣୀରେ ଦେଖିଛି ଡିଜେ ବାଜିବାର, ଯେତେବେଳେ ଆମର ଦୁର୍ଗା ମାଙ୍କର ଭସାଣୀ ହୁଏ ଆପଣମାନେ ଦେଖିଦେବେ, ମା ଥିବେ ଗୋଟା ଗାଡ଼ିରେ, ମହିଷାସୁର ଏକ୍ସଟ୍ରା ଫିଟିଂ ହେଇଯାଇଛି ଗୋଟା ଟଲିରେ, ସେ ତାର ଏମିତି ହବ ଦେବା ହେଇଛି ତିନିଟା। ତ ହଠାତ୍ କେତେବେଳେ ଡିଜେ ବାଜିବେ ସେ କେମିତି ହଉଥିବ ଡିଜେ ଡିଜେ, ମାନେ ତା ଲିଭର ଗଳି ପଡ଼ିଥିବ ନଈପଟାରେ ପହଞ୍ଚିଲା ବେଳକୁ। ତେଣୁ ଏଇ ଯେଉଁ ଡିଜେ ଏକ ମାରାତ୍ମକ ଜିନିଷ। ମୋର ଭାଇମାନେ, ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ କହୁଛି, ଆମ ଅଞ୍ଚଳରେ ବହୁତ ଲୋକ ମରିଛନ୍ତି ଡିଜେରେ, ହାର୍ଟଚୋକରେ। ତେଣୁ ଡିଜେଠୁ ଶବ୍ଦ ପ୍ରଦୂଷଣ ଯିଏ କରୁଛି, ଆଜି କଲେଜରେ ଆପଣମାନେ ଅଛନ୍ତି, କାରଣ ଆପଣମାନେ ଆଗାମୀ ଭବିଷ୍ୟତ। ମୁଁ ବି କଲେଜରେ ପାଠ ପଢ଼ୁଥିଲି। ତେଣୁ ଶିକ୍ଷାତ୍ମକ ଜିନିଷ ଆମେ କରିବା, ଭଲ ଜିନିଷ କରିବା, ଯାହାକୁ ଆମେ କିଛି ଶିଖିବା, ଆମ ଜିଲ୍ଲା ଆମ ମାଟିର ନାଁ ସବୁବେଳେ ରଖିବା। ତମେ ଯିଏ ବି ଯାହା କର ମାଟିର ନାଁ ରଖ। ଅତନୁ ଭାଇଙ୍କ ପରି ମନ୍ତ୍ରୀ ହୁଅ, कि तुम डाक्तर हुओ कि पुलिस हुओ कि कृषक हुओ कि भंगाटीना लुहा बेपार कर आम गाँ को गोटे पटा मुंडे जाऊँगी भंगाटीना लुहा बेपार करा मुझे भंगाटीना लुहा बेपार करी तार अलग स्टाइल गोटा गीत लगे निजे गाड़ी चलाऊँगी भंगा लाइट लुहा पाइप ये आने भंगा मोबाइल दब कि मागुसी तार गीत आकार करदे तेणु सी गोटे मैंने आसला मैंने गाँव चंचल आईला रे किए गोटे रखी डबा माँ बाहर कर सी आउची जब भल साइकेल चलाबी दी गोईठा मारी चेपा कर नहीं जाऊँ तेणु जहाँ भी कर मो कहवा कथा जहाँ भी कर भल काम कर निज जिला माटी बापा माँ समस्त ना रख बहुत पिला भावुए मुझे तो फेल हो जाऊँगी मोर पाठ होनी मु कौन करी मोटू अधिका गध किए बही तू गध बोली ये कहूँ कहीं बहुत पिला भावुए तू गोटे भल पिला मु प्रकांड गध मिछ कहबिनी ता कारण कौन मुझे पाठ पढ़ुली आम स्कूल कथा कहूँ किंतु आम स्कूल में एक नंबर टपर गध स्टूडेंट टपर पर गध हाँ टपर गध अरे टपर पर टपर स्टूडेंट थाए कि टपर मैथमेटिक्स साइंस को टपर टपर गध कौन गधर गोटे टपर मुझे मास्टर गध गध पीस मुझे 10th पास कली मिछ कहबिनी आम सार कहले यही 4 जन पिला पास कर मुझे सार के दृढ़ विश्वास मोर तो इंग्लीश रे मोर 7 देला टोटाली मिसिकी मोर 75 रोला तो पास करी छुटी मु केमिति एटा अद्भुत सेटा होउछ कल्चर केमिति तुम सर्च कर तो आमर पड़ीगला सेंटर बेणीपुरे मुझे परीक्षा दौली सेत बाहर ए सेट बी सेट मु टेंशन ये सेट कौन आम तो गोटाए क्लास रे पढ़िलु सेट कौन अच्छा मो पाखे पड़ी जहाँगिरी जन्म होता केतबे सेठी पड़ी जहाँगिरी मल्ले केतबे सहीटा हूँ ए सेट बी सेट्रे फरक अच्छा सी लिखी जहाँगिरी मल्ले केतबे मुझे कौन भाई कौन जहाँगिरी विषय पढ़ी ना हाँ मुझे कौन लिखी कहनी ना गोटे मसीहा लिखी मुझे देखानी कौन हाँ ठीक पूरा उतारली से कह मलाटा लिखिदेलु मुझे चलो से तो जहाँगिरी ना से जन्म मरण टी कौन अच्छा से गोटे स्त्री लोक सी तार कौन कर डालार कपी आणिकी कपी नब तेणुक सार दृढ़ विश्वास एवं से कॉफी सेंटर आमको पकईदे ना पिलाटी पास कर पार न
ମୁଁ ଯେତେବେଳେ 30 ଡିଭିଜନରେ ପାସ୍ କଲି ମୋ ଦାଦା ମିଠା ବାଣ୍ଟିଲେ। କାରଣ ତୁ ପୁରା ଫେଲ୍ ହେବା କଥା ପାସ୍ କରି ଯାଇଛୁ। ଏତେ ଦୃଢ଼ ବିଶ୍ୱାସ ଥିଲା ମୋ ବାପାଙ୍କର ଯେ ଇଏ ଜୀବନରେ କିଛି କରିପାରିବନି, ଇଏ ସୁରାଟ ଯିବ ନଚେତ ଯାତ୍ରାବାଟରେ ଯିବ। କିନ୍ତୁ ଯାହା ହଉ ଉତ୍କଳ ସଙ୍ଗୀତ ମହାବିଦ୍ୟାଳୟରେ ପାଠ ପଢ଼ିଲା ପରେ ମୋର ଜ୍ଞାନର ଘର ଖୋଲିଲା। ମୁଁ ଜାଣିଲି ପାଠର କେତେ ଆବଶ୍ୟକ। ତେଣୁ ପାଠ ନିହାତି ସମସ୍ତଙ୍କର ଦରକାର। ତମମାନେ ଭାବନା ଯେ ମୁଁ ଗୋଟେ କ୍ଲାସ୍ ମିସ୍ କରିଦେବି, ଗୋଟା କ୍ଲାସ୍ ମିସ୍ କଲି ମାନେ ଗୋଟା ଦିନ ମୁଁ ପଛୁଆ ହେଇଗଲି। ମୁଁ ଯେତେବେଳେ ଆମ ଗାଁ ସ୍କୁଲରେ ପାଠ ପଢ଼ୁଥିଲି ମୁଁ ସାର୍ମାନଙ୍କୁ ଟୋଟାଲି ଖାତିର କଲି, ଭାଇ ଗୋଟେ କାହିଁ ଆଉଛନ୍ତି ଗୋଟେ ଆସିକି ଗୋଟେ ବହି ଖୋଲିଦେଇକି ଆମେ ପଢ଼ିପାରୁଛୁ, ତମେ କ'ଣ ଆସି ପଢ଼ଉଛ, କ'ଣ ପଢ଼ଉଛ? ଆମର ସାଂସ୍କ୍ରିଟ ସାର୍ ହେଉଥିଲେ ନୀଳକଣ୍ଠପୁର, ତାଙ୍କ ଘର ଏଇଠି। ସେ ସେଇଠୁ ତାଙ୍କର ସବୁବେଳେ ସେ ପୂଜାପାଠ କରିକି ଆସନ୍ତି। ଅଙ୍ଗ ଆବାଙ୍ଗ ରୟଙ୍ଗ ଟଙ୍ଗ ଟାଙ୍ଗ ବିଙ୍ଗ ବାଙ୍ଗ ହଉ ଏମିତି କ'ଣ ଇଏ ହେଉଛନ୍ତି? ମାଷ୍ଟର ନା ଘର କ'ଣ ଏ ଦେଉ ଗୋଟେ ଶାଳୀନତା ନାହିଁ, ଖାଲି ଗୋଟେ ଧଦା ଯେମିତି ବର୍ଣ୍ଣବୋଧକୁ ଚୋବେଇ ଖାଇଛନ୍ତି। ମୋଟେ ହଠାତ୍ କହିଲେ ପ୍ରଜ୍ଞା ହା, ମୁଁ କହିଲି ଆଜ୍ଞା ହା, ମାନେ ସାଂସ୍କ୍ରିଟରେ ଉତ୍ତର ଦେଲୁ। ମୁଁ ଫଟାଫଟ ମୋତେ କହିଲେ କହିଲ ପୁରୁଷ କେତେ ପ୍ରକାର? ମୁଁ କହିଲି ସାର୍ 405 ପ୍ରକାର। ପୁରୁଷ ପ୍ରଥମ ପୁରୁଷ, ଦ୍ୱିତୀୟ ପୁରୁଷ, ତୃତୀୟ ପୁରୁଷ, 405 ପ୍ରକାର କୋଉଠୁ ଆସିବ? ଏଇ ଫାଳରେ ଯିଏ ବହିଛନ୍ତି ସେ କ'ଣ ଏଇଟା ସବୁ ପୁରୁଷ ନୁହଁ? ସେ ସେଇ ଭିତରେ ଯିବେ। ଗଣନା କେତେ ସେତିକି ପୁରୁଷ। ତମେ କ'ଣ ପୁରୁଷ ନୁହଁ? ଆରେ ସେ ପ୍ରଥମ ପୁରୁଷ, ଦ୍ୱିତୀୟ ପୁରୁଷ, ତୃତୀୟ ପୁରୁଷ ଭିତରେ ସବୁ ପୁରୁଷ ଅଛନ୍ତି। ପ୍ରଥମ ପୁରୁଷ, ଦ୍ୱିତୀୟ ପୁରୁଷ, ତୃତୀୟ ପୁରୁଷ। ମୁଁ କହିଲି ସାର୍ କାଲି ମୋତେ ମାଡ଼ି ବହିଥିଲା କାଳ ପୁରୁଷ। ମୁଁ କହିଲି ସାର୍ ଆମର ଦୀପାବଳିରେ ପିଣ୍ଡ ପଡ଼ୁଛି 14 ପୁରୁଷ। ପୁରୁଷ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର। ସାର୍ କହିଲେ ଅଙ୍ଗାର ସତ ଥଉତେ ନା ମଳିନ ଯାଏ। ଛି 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 ତୁ ଅଙ୍ଗାର, ତତେ କିଛି ତ ଲାଭ ନାହିଁ। ଆଚ୍ଛା ବଚନ କେତେ ପ୍ରକାର? ମୁଁ କହିଲି ମାନେ ଓଡ଼ିଶାଠୁ ଲାଗିଛି ବଲିଉଡ଼ ଯାଏ। କେମିତି? ପ୍ରଥମ ବଚନ, ଦ୍ୱିତୀୟ ବଚନ, ବହୁ ବଚନ, ଅମିତା ବଚନ। ନା ରେ ତୁ ତ ପାଠର ପୁରା ଅଲଗା ତୁ କୋର୍ସ ଗୋଟା କମ୍ପ୍ଲିଟ୍ କରୁଛୁ। ତେଣୁ ମୁଁ ସାଂସ୍କ୍ରିଟ ମୁଁ ଛାଡ଼ିଦେଲି। ଆଚ୍ଛା ସାଂସ୍କ୍ରିଟ ସାର୍ ଆପଣମାନେ ପାଠ ପଢ଼ିଦେବେ, ତାଙ୍କ ପାଖରେ ଯେତିକି ହତିଆର ଚାଇନା ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ପାଖରେ ନଥିବ। ସିଏ ହଠାତ୍ ଦେବେ ଚୁମୁଡ଼ି ଦେବେ, ମୋଡ଼ି ଦେବେ। ଏକାଥରେ ମାମୁଁ ଘର ଦେଖିବୁ, କହିବେ କଲିକତା ଦେଖିବୁ, ଟେକିଦେବେ, କହିବେ ଭେରାଇଟି ହତିଆର ତାଙ୍କ ପାଖରେ। ଆଚ୍ଛା ଆମର ଯିଏ ଇଂଲିଶ ସାର୍ ଥିଲେ ସିଏ ମୋରି ହାଇଟ୍ର, ଟିକେ ପେଟ ତାଙ୍କର। ସେ ଯେତେବେଳେ ସ୍କୁଟରରେ ଯାଉଥିବେ, ଆଚ୍ଛା ଆମ ଗାଁ ଗହଳିରେ ପିଲାମାନଙ୍କର ଅଭ୍ୟାସ ସାର୍ ରାସ୍ତାରେ ଯାଉଛନ୍ତି ମାନେ ଆମମାନେ ନମସ୍କାର ହଉ, ବରଂ ସ୍କୁଲରେ ସଦିବୁ କିନ୍ତୁ ବାହାରେ ନମସ୍କାର ହଉ। ସାର୍ ଧର ଯାଉଥିବ ସ୍କୁଟରରେ, ଆମକୁ ସାର୍ ନମସ୍କାର, ସେ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ସେ ତାଙ୍କ ହସଟା ସବୁବେଳେ। ସିଏ ସେଠୁ ଆସିବେ, am I clear my student, sit down। ତମେ ଠିଆ ହେଇଛି, ସେଠି 2 ଜଣ ଛିଡ଼ା ହେଇଗଲେ। ସେ ଠିଆ ହେଲାଣି, ସେ ଠିକ୍ ମୋରି ଭଳିଆ କଥା କହ। ମୋତେ କହିଲେ ପ୍ରଜ୍ଞା ଷ୍ଟାଣ୍ଡ ଅପ୍। ମୁଁ କହିଲି ଆଜ୍ଞା। ନା ଆଚ୍ଛା ତୋର ABCD ହେଇଛି ତ? ସେ ପୁରା ଫାଷ୍ଟରୁ କଲଚରଟାକୁ ଧରିବେ, ମୂଳ ମଞ୍ଜି ଧରିବେ। ପିଲାମାନେ ତମେ ଏଭଳି ABCD ଡାକିବ, ତମ ABCD ଡକାରୁ ମୁଁ ଜାଣିବି ତମ ବାପା କ'ଣ କରନ୍ତି। ମାନେ ପିଲା ଡାକିବେ ABCD, ତା ଦେହରେ ତାଙ୍କ ବାପା କ'ଣ କରୁଛି ଜଣା ପଡ଼ିଯିବ। ଗୋଟା ପିଲା ଡାକିଲା ଆଉ A C E G, ମଝିରେ କୁଆଡ଼େ ଗଲା ଗୋଟେ ସେ ସେଇଆ। ତା ବାପା ଥିଲା ଟ୍ରାଫିକରେ, କହିଲା ମୁଁ ଅଧେ ଛାଡ଼ୁଥିଲେ ଅଧେ ରଖୁଥିଲେ, ତେଣୁକରି ମୁଁ ଅଧେ ଛାଡ଼ିଦେଲି। ଆଉ ଗୋଟେ ପିଲା କହିଲେ ତୁ ଡାକିଲୁ, ସେ ଡାକିଲା ବିଜ୍ଞାନ, ସି ମୁଣ୍ଡରେ ଦୁବ ପକା, ଡି। ଇଏ କ'ଣ ନା ମୋ ବାପା କର୍ମକାଣ୍ଡ କରନ୍ତି, ନନା ଅଛି। ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ଆଉ ଗୋଟେ ପିଲା କହିଲେ ତୁ ଡାକିଲୁ, ସିଏ ସବୁ ଡାକିଲା A କିଲୋ 60, B କିଲୋ 80, ସି ପଚିଗଲା। ବୁଝିଗଲା, ପରିବା ଦୋକାନ, ମାଛ ଦୋକାନ। ଆଚ୍ଛା ତାପରକୁ ହଠାତ୍ ପିଲା କହିଲେ ତୁ ଡାକିଲୁ, ସିଏ ଡାକିଲା ମୋର ଶ୍ରଦ୍ଧେୟ A ମାନେ ଏବଂ ଉପସ୍ଥିତ B ମାନେ। ଗାଁରେ ଯେଉଁ C ଫାଟି ଯାଇଛି ତାକୁ ମୁଁ D କି କହିଛି, ସେ ପ୍ୟାଚ୍ ପକାଇଦେବ। ଆସନ୍ତା ବର୍ଷ ଇର ନିଶ୍ଚିନ୍ତ ପ୍ରକାର ଇନ୍ଦ୍ରାବାସ ହେବ। ଆରେ ଇଏ କ'ଣ ନା ମୋ ବାପା ସରପଞ୍ଚ ଅଛନ୍ତି ନା। ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ସେଥିପାଇଁ ଭାଷଣ ଦେଉଛି। ଆଉ ଗୋଟେ ପିଲା କହିଲେ ତୁ ଡାକେ, ସେ ଡାକିଲା ମୋର ଉପସ୍ଥିତ ଏ ମଣ୍ଡଳୀ ମାନେ ଏବଂ ମୋର ଜ୍ଞାନୀ ଗୁଣୀ ବି ମାନେ ଏବଂ ଉପସ୍ଥିତ CD ମାନେ ABCD FG HI
ଇଏ କ'ଣ ନା ମୋ ବାପା ପାଲା କରନ୍ତି ନା ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ତୁ ଏଠି କ'ଣ ପାଲା କରିବାକୁ କହିଛୁ ଆଚ୍ଛା ହଠାତ୍ ସିଏ ସେତେବେଳେ ସାର୍ ମାନେ ହଠାତ୍ କହିବେ ଜେରକ୍ସ ବନାନା ଗଲୁ ମୁଁ ଅନେଇଦେବି ଜେରକ୍ସ ମୁଁ କହିଲି ସାର୍ ଜୟକାର ଜେ ରେକ୍ସ ନା ଇଏ କ'ଣ ମୂର୍ଖ ଆଚ୍ଛା ବୋଉର ଇଂଲିଶ ମଦର ବାପା ଫାଦର ଭାଇ ବ୍ରଦର ଭଉଣୀ ସିଷ୍ଟର ଗାମୁଛା ଗାମୁଛା ଶାଲ ଶାଲ ମୁଁ କହିଲି ଚାଦର ସବୁ ରରେ ପଡ଼ୁଛି ନା ଓହୋ ମୋତେ ହଠାତ୍ କହିଲେ ଶୁଣ ପିଲାମାନେ ମଡର୍ଣ୍ଣ ଇଂଲିଶ ଆସିଲାଣି ବୋଉର ଇଂଲିଶ ମମ୍ କ'ଣ ହଁ ବୋଉର ବୋଉକୁ ମମି ଫମି ଡାକୁଛନ୍ତି ଯେମିତି ଆମର ବ୍ରଦରକୁ କହୁଛେ ବ୍ରୋ ସିଷ୍ଟରକୁ କହୁଛେ ସିସ୍ ତେଣୁକରି ସେମିତି ବର୍ତ୍ତମାନ ଆସିଗଲା ମମ୍ ମୋତେ କହିଲେ ଯଦି ବୋଉର ଇଂଲିଶ ମମ୍ ବୋଉର ବଡ଼ ଭଉଣୀ ମୁଁ କହିଲି ମ୍ୟାକ୍ସିମମ୍ ବୋଉର ବଡ଼ ଭଉଣୀ ମ୍ୟାକ୍ସିମମ୍ ହଁ ସାନ ଭଉଣୀ ମିନିମମ୍ ଛୋଟ ଭଉଣୀ ଛୋଟିୟମ୍ ଯୋଉଟା ଆଣ୍ଠ ହେଉଛି ଆଣ୍ଠେୟମ୍ ଯେ ପେଟରେ ଅଛି ପେଟିୟମ୍ ଭଲ ମୋତେ କହିଲେ ମଝି ଭଉଣୀ ମୁଁ କହିଲି ମିଡ଼ିୟମ୍ ନା ତୋଠୁ ଇଂଲିଶ ଆଉ କେହି ପାରିବେନି ମୁଁ କହିଲି ସାର୍ ମୁଁ ଯେତିକି ଇଂଲିଶ ଜାଣିଛି ଝିଅ ପିଲା କ'ଣ ମୋତେ ଜୋତାରେ ମାଇଲେ ହଁ କ'ଣ ପାଇଁ ମୁଁ କହିଲି ଗୋଟେ ଝିଅ କହିଲି ଡାର୍ଲିଂ ପ୍ଲିଜ୍ ୟୁ ଗିଭ୍ ମି ସୁଇଟ୍ କିସ୍ ସେ ଜାଣିପାରିଲା ସେ ଝିଅଟି ଯେ ଜାଣିପାରିଲା ନା ମୋ ଇଂଲିଶ ବୁଝିପାରିଲା ନା ସେ ତୋ ଇଂଲିଶ ବୁଝିଲା ତୋ ଗାଲକୁ ଗୋଟେ ଜୋତା ଦ୍ୱାରା ସେ କିସ୍ଟେ ଦେଲା ତାପରେ ମୁଁ କହିଲି 143 କ'ଣ ମୋତେ ମାଇଲା 143 ତୋତେ ମାଡ଼ ଦରକାର ଥିଲା ସେଇଥିପାଇଁ ମାଇଲା 143 ମାନେ କ'ଣ 143 ଗୋଟେ ଗଣିତ ତା ମାନେ ହେଉଛି ଆଇ ଲଭ୍ ୟୁ ତମେ ଏଗୁଡ଼ା ଜାଣିଛ ମୁଁ ଜାଣିନି କ'ଣ କି ତେଣୁକରି ସ୍କୁଲରେ ଶିକ୍ଷକମାନଙ୍କର ପାଠ ପଢ଼ା ମଜା ଅଲଗା ଆମର ଭୂଗୋଳ ସାର ଆସିବେ ସିଆଡ଼ୁ ଗୋଟେ ଭୂଗୋଳ କରିଦେବେ ଏଇଟା କ'ଣ ପୃଥିବୀ ମୁଁ କହିଲି ଶଗଡ଼ ଚକା ଏଇଟା କ'ଣ ବିଶ୍ୱରେଖା ମୁଁ କହିଲି କବାଡ଼ି ପାଇ ଉମେ ଦମେ ଉତ୍ତର ମେରୁ ଦକ୍ଷିଣ ମେରୁ ମୁଁ କହିଲି ଆଉ ଚୁମେ ତେଣୁ ସାର୍ଙ୍କର ପାଠ ପଢ଼ା ଅଲଗା ମୋତେ ତ କହିଲେ ଅଷ୍ଟ୍ରେଲିଆ କେଉଁଠି ମୁଁ କହିଲି ସାର୍ ମୋ ବହି ଭିତରେ ବହି ଖେଳେଇଦେଲି ଦେଖେଇଦେଲି ଆଟଲାସ୍ ମୁଁ କହିଲି ସାର୍ ଏଇ କଣକୁ ଦେଖନ୍ତୁ ଅଷ୍ଟ୍ରେଲିଆ ଏଇଠି ଅଛି प्रज्ञान भाई कार्यक्रम को टिके एठी रखिबा आपनकर हसर ट्रेन आगु जेबो ए जोटा स्टेशन रही स्टेशन रे रही संपर्क शिविर तेणु संपर्क शिविर रे स्वेच्छासेवी छात्री मार्शाघाई महाविद्यालय इतिश्री नायक से वर्तमान ओडिसी नृत्य परिवेशन करेंगे समस्त करताली